अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा नाम अली हैदर है। आपका शुक्रगुजार हूँ कि आपने मेरी वीडियो देखने के लिए वक्त निकाला। दोस्तों, कभी कभी ऐसी वीडियोस भी देख लेनी चाहिए जिसमें साइंस का जिक्र हो, जिसमें हमारे सोलर सिस्टम का, हमारे प्लैनेट्स का, हमारे सैयारों का, खला का जिक्र हो, क्योंकि इनका ताल्लुक़ बराह रास्त आपकी ज़िंदगी से होता है। हम लोग अक्सर सियासी चटपटी ख़बरें सुनना पसंद करते हैं, लेकिन अगर मैं आपको ये बताऊँ कि ज़मीन पर गिरने वाले शहाब साकिब, ये जिनको एस्ट्रॉइड्स कहते हैं, कॉमेट्स कहते हैं, उनमें से कुछ ऐसे हैं जो कि ज़मीन की तरफ इतनी तेज़ी से बढ़ रहे हैं और इतने बड़े हैं साइज़ में कि नासा ने कहा है कि ये ख़तरा साबित हो सकते हैं। आपको पता है, ये एस्ट्रॉइड जो कि गोली की स्पीड से भी कहीं ज़्यादा स्पीड से ज़मीन की तरफ गिरते हैं, इनकी इतनी बारिश हो रही होती है कि अगर ये टकरा जाए ज़मीन से तो जिसे क़यामत का मंज़र पेश किया गया है किताबों में, वो क़यामत का मंज़र आप देख लें। ये दुनिया, ये जो आपका ग्लोब है, ये जो गेंदनुमा आपका प्लैनेट है, सैयारा है, ये तबाह बर्बाद हो जाए, ये ख़त्म हो जाए, ये मिट जाए यहाँ से। इतनी तेज़ी से ये ज़मीन की तरफ सफ़र कर रहे होते हैं। लेकिन आपको शायद इस बात का पहले से इल्म हो, लेकिन अगर इल्म नहीं है तो मैं आपको बताऊँगा कि उसके बावजूद भी ये ज़मीन से टकराते क्यों नहीं हैं। लेकिन साइंसदानों ने खोज लगाई है कि अब से चंद दिन बाद, यानी कि 2 दिन के बाद जो है, वो 5 ऐसे एस्ट्रॉइड्स हैं। वैसे तो एक बहुत बड़ी तादाद है जो कि इन शहाब साकिब की ज़मीन की तरफ सफ़र कर रही है, लेकिन उनमें से 5 ऐसे हैं जो अब तक की तारीख़ में सबसे करीब से होके ज़मीन से गुज़रेंगे, और उनमें से एक ऐसा है जो इंतहाई करीब होगा, जिसके ज़मीन से टकराने के चांसेस हैं। अब मुझे शायद ये ख़बर सुनाते हुए डर लगना चाहिए था, मुझे डर लग नहीं रहा। मैं अल्लाह से दुआ कर रहा हूँ कि अल्लाह ताला ऐसा ना हो। खुदा न खास्ता अगर ऐसा होता है तो फिर अल्लाह ना करे कि दुनिया ख़त्म हो जाएगी। तो शहाब साकिब के हवाले से ये ख़बर दी किसने है? अमेरिका का एक इदारा है नाज़रीन, बेसिकली नासा का ज़ैली इदारा है, जो कि यूँ कह लें कि इसका यूँ कह लें कि उसकी सिस्टर कंसर्न कंपनी है, जो कि इसने ये या उसके नीचे काम करने वाली, मातहत काम करने वाली कंपनी है। नेशनल एरोनॉटिक्स एंड स्पेस एडमिनिस्ट्रेशंस जेट प्रोपल्शन लेबॉर्ट्री, उन्होंने ये ख़बर दी है। उनका ये कहना है कि अर्थ विल हैव सम रिलेटिवली क्लोज इनकाउंटर्स विद एस्ट्रॉइड्स इन द कमिंग डेज़, यानी ये बहुत ही क्लोज इनकाउंटर होने जा रहा है। एस्ट्रॉइड इतनी करीब से, आज से पहले ज़मीन के करीब से इतना इससे पहले नहीं गुजरे, जो कि अब गुजरेंगे। 5 asteroids will approach our planet, with 2 of them making the closest approaches to Earth according to NASA. ये अब तक का सबसे क्लोज इनकाउंटर होने जा रहा है बिटवीन अर्थ एंड एन एस्ट्रॉइड और अ कॉमेट। अच्छा, अब उन्होंने ये 5 एस्ट्रॉइड्स जो कि उनके साइज़ बताया है कि उनका साइज़ कितना होगा, ठीक है, और वो कितनी करीब से ज़मीन से गुजरेंगे। इनकी स्पीड बहुत ज़्यादा होती है, ये गोली की स्पीड से भी ज़्यादा तेज़ी से ज़मीन की तरफ सफ़र कर रहे होते हैं। एस्ट्रॉइड के नाम इन्होंने खुद दिए हैं इनको ना। एस्ट्रॉइड 2023 FU6 उसका नाम है जी। कहते हैं, अ स्मॉल 45 फुट एस्ट्रॉइड इज़ मेकिंग इट्स क्लोजेस्ट अप्रोच टू अर्थ टुडे, अर्थ एट अ डिस्टेंस ऑफ कितना 1,18,70,000 किलोमीटर, यानी 18,70,000 किलोमीटर के फ़ासले से ये ज़मीन के पास से गुज़रेगा। एक तो ये है। दूसरा है तकरीबन 28 फीट का, जो कि एक जहाज़ के साइज़ का एस्ट्रॉइड होगा, जो कि ज़मीन के पास से गुज़रेगा तकरीबन 66,10,000 किलोमीटर की। ये ज़रा दूर है, 66 लाख किलोमीटर के फ़ासले पे है। फिर एक 92 फुट का एस्ट्रॉइड है, वो भी तकरीबन एक जहाज़ के साइज़ का है। वो गुज़रेगा जनाब तकरीबन कोई 22,50,000 किलोमीटर के करीब से। अच्छा, ये 4 अप्रैल को गुज़रेगा जी। 4 अप्रैल, हो सकता है मेरी वीडियो देख रहे 4 अप्रैल गुजर गई हो, अल्लाह खैर करे, खैरियत से गुजर गई हो, पूरा दिन खैरियत से गुजर जाए। 5वां जो है वो है, अल्लाह भला करे आपका, चौथा जो है वो है 5 अप्रैल को गुजरेगा। वो है 65 फीट हाउस साइज्ड एस्ट्रॉइड, जो कि तकरीबन 57,50,000 किलोमीटर के गुजरेगा फ़ासले से। अगला जो है, ये सबसे क्लोज, सबसे जो करीब से गुजरेगा ना, उसके बारे में बताया जा रहा है जनाब। वो आपका अल्लाह भला करे होगा और सबसे बड़ा है ये 6 अप्रैल को गुजरेगा, और इसकी जो 150 फुट लंबा है, ये वाइड है ओवरऑल, इसकी जो विड्थ है, लंबाई है 150 फीट है।
اور یہ بہت سپیڈ سے آ رہا ہے. یہ تقریباً 66,656 کلومیٹر فی گھنٹے کی رفتار سے آ رہا ہے. 66,656 کلومیٹر فی گھنٹے کی رفتار سے زمین کی طرف آ رہی ہے. اور اس کا جو ہے وہ تقریباً جو ڈسٹنس ہے ارتھ سے وہ 41,90,000 کلومیٹر ہوگا. یہ خدا نخواستہ کہا جا رہا ہے کہ یہ سب سے بڑا ہے، اور یہ قریب سے گزر رہا ہے. خدا نخواستہ یہ اگر ٹکراتا ہے تو یہ زمین بالکل مکمل طور پر تباہ ہو سکتی ہے. ناسا آگے یہ کہتا ہے کہ اب تک جب سے ناسا نے آبزرو کرنا شروع کیا ہے، ورنہ جب سے زمین کئی ارب سال پہلے بنی ہے تو پتہ نہیں کتنے اسٹرائڈز گزر کے ہوں گے، کتنے اسٹرائڈ گرے بھی ہوں گے. زمین پہ کئی ایسی جگہ ہیں جہاں پہ بڑے بڑے گڈھے پڑے ہوئے ہیں. اس کا مطلب ہے شہاب ثاقب وہاں پر گرے تھے. تو ناسا یہ کہتا ہے کہ اب تک 30,000 شہاب ثاقب یا ایسٹرائڈز جو ہیں آف آل سائزز انکلوڈنگ مور دین 850 لارجر دین اے کلومیٹر وائڈ، یعنی ان 30,000 میں سے 850 ایسے تھے جو کہ 1 کلومیٹر سے بھی بڑے بڑے تھے. بڑے بڑے پتھر ہوتے ہیں بیسیکلی. یہ بہت ایک ایسا پتھر ہوتا ہے جو زمین پہ نہیں پایا جاتا. اچھا، انہوں نے اب تک زمین کو کوئی نقصان نہیں پہنچایا، اور کہا یہ جا رہا ہے کہ اگلے 100 سال تک زمین کو کوئی خطرہ نہیں ہے. ان ایسٹرائڈ سے کسی قسم کا خطرہ ہے نہیں اگلے 100 سال تک. لیکن آپ کو یہ بتا دوں ناظرین کہ آپ کو پتہ ہے زمین کے اندر سے ڈائناسورس کے فاسلز نکلتے ہیں، ان کے ڈھانچے نکلتے ہیں. اور تھیوری یہی کہتی ہے، اور سائنس نے بھی بعد میں پروف کیا کہ یہ جو ڈائناسور جو کہ مطلب قد میں بہت بڑے تھے، طاقت میں بہت بڑے تھے، اور ایک زمانے میں پوری دنیا پہ، پورے اس خطے پہ، اس کرۂ ارض پہ ان کا راج ہوا کرتا تھا. یہی ہوا کرتے تھے یہاں پہ. اچھا، تو یہ ختم کیسے ہوئے اچانک؟ اس کے بعد پھر انسان جو ہے وہ زمین پر آیا. پہلے یہ ہوا کرتے تھے. تو اس کے بارے میں یہ کہا جاتا ہے کہ ایک دفعہ بہت زیادہ اسے کہہ رہے کہ پوری ایک بارش ہوئی تھی ایسٹرائڈس کی. یہ شہاب ثاقب جو ہے یہ زمین پر ایسے گرے تھے جیسے بارش ہو رہی ہو. تو وہ بارش ہوئی تھی، اس کے بعد یہ تمام ڈائناسورس صفحہ ہستی سے مٹ گئے تھے. کیونکہ اگر انسان ہوتے تو انسان کبھی شاید مشکل یہ ہے کہ انسان ان ڈائناسورس کے ہوتے ہوئے سروائیو کر سکتے، یہ اتنے خونخوار تھے. ناسا نے کہا ہے کہ فی الحال جو ہے وہ ہمارے سولر سسٹم کی یہ ڈسٹ ہے بیسکلی. یہ اسٹرائڈ بیسکلی ہوتا کیا، یہ پتھر کہاں سے آتے ہیں؟ تقریباً کوئی 4.6 ارب سال پہلے جب ہمارا کرۂ ارض تخلیق ہوا تھا ایک بہت ہی بڑے دھماکے کے نتیجے میں، تو اس دھماکے کی جو ڈسٹ تھی وہ خلا میں پھیل گئی تھی. تو وہ ڈسٹ کے جو پارٹیکلز ہیں وہ یہ پتھر ہیں، ایسٹرائڈز ہیں. یہ خلا میں گھومتے رہتے ہیں، یہ زمین کے پاس سے آتے ہیں جاتے ہیں، چکر لگاتے رہتے ہیں. اور ابھی ناسا کہہ رہا ہے کہ فی الحال صرف اس ایک کو چھوڑ کے باقی 4 سے کوئی خطرہ نہیں ہے. لیکن امید وہ کر رہے ہیں کہ یہ جو آخری ایک جو سب سے قریب سے گزرے گا اور بہت بڑا ہے، یہ بھی انشاءاللہ بڑے آرام سے زمین کے پاس سے گزر جائے گا، کوئی خطرہ نہیں ہوگا. اللہ کرے ایسا ہی ہو. جی، ویڈیو پسند آئی ہو لائک کیجیے گا، فیڈ بیک دیجیے گا، اپنا خیال رکھیے گا. اللہ نے کے بعد